कोसळे रे काई कामेरो। ए हीरा। रो मुसळ रे काई कामेरो। हा, हा, हा। ई भजन सांभळतानी। हा। गणेश हरिभाऊ जाधव। हा। रेवाळो कपाट पिपरी। ऊ काई बिचारो एकलोच गुता लिदो छो, काई किदो छो, प्रत्येक बारी एकलोच पिसा देरो छ। हा न काई? मुसळेनी ईडी जर रेतो। भाणजो के दिनो 7,500, 7,500 रुपया केला, बाई मळ मेले केला, एक 10 रुपया देणो। वर सारू केला बाबा। काई करा? केते माईरो कासिया काई कामेरो। ए, बोल। केते माईरो कासिया काई कामेरो। अरे। अब भाणजान न कळणू काई? हा। अबे 60-60, 70-70 वर्षेर मामा छा, ये मन कुमानी करतानी। हा? अब तू कालेरो रेतानी हमेन ज्ञान शिकायला लग जाय, पर हानू कती मेळ लागेच काई? अरे साधा तोन कामधेनू गावडी पुचरो छू, गावडी छ केर। हा वा। अतरीक वात तोन कळेनी भडा। वा। म्हणजे को, वो महाभारतेन कुट्टन, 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 देखन, देखन, आटो कर मेलू छू करन केरो छी। हा? जर ईडी रो जर छिदो है तो चालत रे। ईडी रे। तांडे माईरो नासिया काई कामेरो। अरे! तांडे माईरो नासिया काई कामेरो। माईरो नासिया काई कामेरो। ए! बाई पोरीन मालम छ। आंगड्या जको साळे बक्कळ हेवती ती। हा। वो साळेन जर कुटेर छ करन के वो मुसळेन जर ईडी री तो चुरो होच। आणि वो मुसळेन जर ईडी जर नी री तो चावळ कुटाई नी। हा वो। मुसळ थोडं थोडं हे तो चालत। ओर सारू। हा। एखादी टाइमेन तांडेर माई मनक्या कसो रेणो? हा बा। एखादी परती जर पामण जर आवरे हणू तो परत पुछलच भा। फलाण्यार घर कुणसो छ? हा बा। हा। ठीक छ बा, हायच, कशेन आयचो? हायन, हायन छोरी देखेन आयचा किंवा नाता तगा तारी वाते करेन आयचा। जाओ रे, होट। होतच के जाळो पर। होतच के जाळो नास का हो। खालेरोन भागने वाले को शाबास। असे काही काही मनक्या जागे जागे नकरा नकरा तांडेर माई, वस्तीर माई, खूप जागा छ। हाव। खेते माईरो इसे का काई कामेरो। खेते माईरो इसे का काई कामेरो। आतेन मग 10-12 वळा डगर गो, ए वाटेन। एक तो मनक्या भार दकाणू ना बा, 3 महिना पाणी लागो नी। हाव। एकादशीरा काढीन पाणी ने असो लागो जना ती एक बार रू लगाडगो, पाळी घालगो, अन मालकणी के लागो, देखाई रान। हाव। दुमार बार ओमा आवत छेनी, ओमा कुणसी मनक्या जाणो छेनी 3 मिना। हाव। तण हो कोण काई करिये? पछ इचका गोळा करताणी हाय रोडे जाताणी जर गटडी बांध बांधन मोठी मोठी पोटे बांधन इतका खेते मरेनी। हा। रोजगार लगाडताणी वन गोळा करन एक रोडे पर जर पटके तो पछ मोठी मोठी जर गाडी की तो उच्चक दावस। हा, छुदोच। जू भाणजो चकदायन जमेनी, तोन उमेर काई विषय। वरसारू केर छा। काय के बाबा? विषय जर परंब लागो। हा। हेजाद ने पार वर पर तू के दिनो, मन जमे वतरा। जमावूचू। जमावूचू। पछ अतरा भलो काई, एकदम भार जायन जमेनी। जमतू, जमतू जमच। पण वन ध्यान बी रखाणू लागच, वन बी ध्यान रखाणू लागच। हाय रोडेन गाडी चली जारी। हा। हाय रोडेन। जना वो टाइम है ना? काय रा? दाडो आतमरो दोई जणा गाडीम बेसताणी चले जारे न, ऊ एक कोपरा पर, एक फाटा पर जको आंधळो। चलो। गाठ पड़गो जना मालकण के लागे, आंधळो छे, पाणी रो आबाळ हेरोज के लागे, ये नहीं गाडीम घाल। हा। राजू महाराज सर करो। हा। पछ उरेन के लागो, आव केनी मया दया आव जातो बसार लिदे आंधळेन गाडीर माई। पछ आंधळो गाडी डगरगी सोनपेटेर ठाणे कन। हा। किदो घाई राजू महाराज। आलडा दोई हातेती बुंबडी मारो। जना पोलीस केला, काय झालं? आंधळो केरोच मार मालकण केला, ई गाडी वाळो ले जारोच। अब येन बसारे जको बसारे गाडीमा, आन वोर मालकण केला, मार छे केला, ई ले जारोच करन केला गो। दी चार गाडी वाळे फिरे पोलीस। जना पोलीस केला, मन का माररे छो बा? तो आंधळे मालकण कशाला ले जारोची? कोण केला गो? मार छे। पछा मालकणेन पूछे। हा। अब आंधळो केरोच केला गो मार छे, ई केरोच केला गो मन का माररे छो, खरो केला गो बाई, मालक कुणसो छे? मालक केला गो गाडी हाकाले वाळो छे। खरो जको की वो। हा। ती चार छोटे आंधळे फिरे। हा। पछ आंधळो केला गो, कोनी केला गो, एकांदी जमगो तो जमगो, आव जाय तो आव जाय। मारला। जमगो जमालू। जू भाणजो, आवगो तो आवगो, जमगो तो जमगो करेन जमेनी, विषय म्हणजे विषय जरा छे। ओ सारू केर छे। काय का? लाकडेरो लाडवा बनाई, पाणी माले जाना छोड़ी आई। लाकडेरो लाडवा बनाई, पाणी माले जाना छोड़ी आई। परबाती पंढरपुरेन जायचं। जायचं। पण भली बक्कळ कोरीने नावचन वो काई करायचं? एक बारकासो दुरण लेलच। दुरणेर माई जको काई घालायचं कोण काय नाही, एक दियो मेलताणी वो पाणीर माई। फूल घालायचं, चंद्रभागा। छ कोनी? हा, बेटेचे न कळ जाणो। टापा बणाताणी हम देखू करायचं एक कोरी काई छोडी जा, अंधारेम तरी काई देखाळ, पाट 4 वाजता आंघोळी करायचं। हा, चंद्रभागा। चंद्रभागार माई। हा। और सारू? हा। सात बाळा ले जाताणी फेक दिनी। जना आठो बाळ केला गो, मार केला गो, शापे माईती मुक्त हेरच। हा। एक तोई रे ना। के दिनी पण कोनी शापे माईती मुक्त हेरच करताणी ले जान वोन बी लेन डगरगी। मालक वेंडो हेगो। मालक फरे लागो, उ 16 वरस के लागो। मालक 36 वरस वेंडो हेगो। 36 वरस। हा, अन अब एंडो हेर पाळी छा। ओर सारू के लागो। एंडो मारो पापी। ए, दीवानो देवरिया। मन शापे माईती मुक्त हेरच। हा। मांगज रोची। हा। वा रे वा येंडो। तो तोन केलागो। अरे टांगी घालू। 16 वर्षेन केरोच। काय का बाबा? 36 वर्षेन केलागो। हॅलो। बादेर माई भेट हेगी। हा। भेट हे जाय नंतर पच उरेन केलागो, ठीक छ। तू मांगो जको, हा। बाप येंडो होगो, गंगार किनारे पकडतो देखे चाले लागो। अन ऊ बाळ जको बाणेर जाळी करताणी। काय करा? ओ पाणीर माई, ओ गंगार माई। हा। बेटो हेरो। वा। जना येर मनेन बुद्धि पलटगी, केलागो, पाणी गंगारो उरपाटो कु चालरोच केलागो। ई गंगा एकांदी टाइमेन ओतरा भलो के पेक्षा एकांदी एडिया मनक्या सशान जर दाबन लेगोन सशा जर चकली कतरान मार दिनो तो कतरा वतच फरच। जु संतुन राजा हेगो, ईज गंगा हेती, सात बाळ हेते, आंगड्या केलागो बोलणो चालणो हेगो, हेतो जको भी ले। चलेगी। जना धुंडतो धुंडतो बाळ बेटे होरो, जना वो बाळेन हा, सोपान उमाजी राठोड रेवाळो, तेलसमुख, ओने समुती 51 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराजाने खाते करी सद्गुरु सद्गुरुनाथ महाराज की जय। बाळ देखतो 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 जारो छ। हा। आणि ऊ बाळ वरोज र। कोण देखले ते बराबर मनेर विचार कीदो, हाई बाळ तो केला मार बाळे सरीको दकारो छ। न जाणे कानी दुसरो कुणसो हेणो। तू केरो कुण छी करन केते बराबर पाणीर माई डूबगो। उडी मार दिनो। जना वो टाइमेन गंगा विचार कीदी। काय कर बाबा? मालकेन केलागो जबान देई दाईच केलागो, काही दिनेर नंतर काय हेनी। एक बाळ दुचु करन केताणी गंगा रूप बदला लीदी। हा। आणि ऊज बाळ वना दिनी। वटाताणी वन मालकेन देना की मालकेना। देना की। जना छोरी केला गंगा। काय का? मन बोलो का कोनी रे लाडल्या सा। मन बोलो का कोनी रे लाडल्या सा। बोलो का कोनी रे लाडल्या सा। अरे, बोलो का कोनी रे लाडल्या सा। लाडी केला, मन छोड देना चालो रे लाडल्या सा। मन छोड देना चालो रे लाडल्या सा। छोरी के केला। काय का? हाई बाळ तार घरे नाचो छ। ई धनुर्विद्यार माई परगट हेवाळो छ। येन इंद्रे कंती, बर्मे कंती, वशिष्ठ गुरु कंती, येन विद्या प्राप्त हेवाळ छ। आणि येरो आचे तरारो समाळ कर, समाळ। हाऊ बाळ लेताणी हा बा। संतुन राजा। अरे वा। काय कर बाबा? नगरी मा गो, नगरी मा। नगरी मा रे बादेर मा भी मने मने मारी वाते जाईनी। हा। विचार करे लागो, विचार करे ना। हनु करे ती राजे गादी कुमळिया। हनु करे ती राजे गादी कुमळिया। बोला, बोला। शिकारी निमतेती। हा। आजी जंगलेर माई आयो। आयो बाबा। आणि आताणी जना महाभीष्म तो स्वर्गेन गे जना। हा वा। ये छोरार नाम केलागो भीष्म छा। वा। आणि एना जतरारो समाळ कर। हा वा। हा। करताणी ओन के दिनो। केदेर बादेर माई। काय लाव? ओन समाळ कररो छा। अरे वा। पण ई राजा। हा। संतुंजय छा। हा वा। पुन्हा रूपी जंगलेन जारो छ, जंगले मा जारो छ। जना वो टाइमेन केलागो। हा। काई करणो, काई ना, असो मनेर माई विचार करे लागो, विचार करे ना लागो। हा, छोरी कन्या ना हाकल रीता। छोरी कन्या ना हाकल रीता। पाणी माई रे नावे सलारीता। पाणी माई रे नावे सलारीता। छोरी नाव हाकालरीचा। हा। जरो नाम सत्यवती। हा। ये कोणताती नाव, वो कोणतान ले जावन ववडीर मनक्या। एवढी ले जाव। एवढी लाव, एवढी लाव। ओर सारू। हा। से हेताणी थंडीरो दाडो छ, से हेताणी जरा जरा ला मनक्या थोडा शेक छ, 4-5 दिंडिया मेल छ, कार्यक्रम गरीब माणसेरो छ, सुंदर असो पार पाडा। काई वनून बी वाटणू भा भजन हेगो, भजने वाळेन वाटणू भजन हम बी लिदे करताणी। 15 मिनिटं, 20 मिनिटं दे रावजी, 15 दो, पण मनक्यान केनी थांबो मत, म्हणजे का तो आयच वाळसे दीदी फेर दो गोदावरी वाळे। बोल सेवालाल महाराज की। नाटकी तो। ध्यान लिदो तो। वन मुसळ, ऊ मुसळच। ई साधा छेनी। हा। ऊ इडी तगादे फेकी फेकाई, ऊ सुद्धा कृष्ण भगवानेन मारी ती। हाव। ध्यानेम लिदो। बनाविडीरो मुसळ जरी वेतो, पुरे यादवेरो कुळच नष्ट कितो बनरीरो। समाजेरो, म्हणजे शास्त्रेर माई छ, करण की याचं बनाविडीरोच करण समजो मत, ई इडी वाळो मुसळ छ, अन टप्पू इडी जेन। पण अब कुछ तमार टोपीन देखन, तमार धोतीन देखन जर शेक दया आरी छ। हा। तो काई कच राजू महाराज? काई केला? अबे ताणी मस्त बोले। बोले। सत्यवती छोरी केला वो नाव हकालरीच केला। हा। अन मामा वाच वाचन बेजार छा मारो। वाच वाचन। पेलो नाम ओर सत्यवती छेनी। हा। कना नाम पडो सत्यवती सुद्धा ध्यानेम छे। छेनी। अन साजणी यारी केला वो पालण यारी पालतणगी ओम जमगी दी चार जणी एकमेकेन केरी हम घणी। हम घणी, हम घणी। जर ओवडीन एवडी जमगी को तो भारी गीत खपकाव। हा। तम आतरी छो, तम वतरी छो, तम हमारे भावहुली कतरी छो। हनु खपकाव। हा। चालेल, चालेल। हा, चाले सारू। चाले सारूच छ। हा। जन बनाविडीरो मुसळ मन ध्यानेम आवगो, बनाविडी मुसळ आत्या कोमत, इडी वाळो मुसळ जी टपू इडी तम ध्यानेम आवगो। करण भजन को। हा। ए, नावा चालव छोरी, नावा चालव। ए गंगा माई नावा चालव रे, नावा चालव छोरी, नावा चालव। ए गंगा माई नावा चालव। ए नावा चालव छोरी, नावा चालव। ए गंगा माई नावा चालव। मती हेतो। वा। थोडा वरतीच केदूच म, परेपेक्षा वरतीच। हा। माचळी रुद्रेर माईती वर जन्म वियो, उ जन्म जना जन्मेर नंतर माचळी रुद्रे माईती जन्मी करन वरो नाम जको, वरो वास जको, माचळी माचळी आव। हा, माचळी डाल जरी तो वास आवतो। हा। वर तीन दाड कोनी, आठ दाड माचळी माचळी वास आव। हा, पण माचळी रुद्रे माईती जन्मी करन उ नाव चलाया भारी मामा के जवा, मामान मन इटो बाहेर लगारो, मामा जको ओळो ओळो जारो, इडीवाळे मुसळे सामू जायेर काई गरज? हा। मन काई जम कोनी काई वो? हा। मग कसे ना? हा। इचका कच रोडे ना कोणा कच, इचका रेच कोनती, अब हरियाळी न कुंदा न इचका शेत बुडगे। बुडगे साली वो। राउंड अप फवारे। राउंड अप फवार, ई राउंड अप सामू फवारो की शेत बुड जाव। बुक्कोच बरोबर, बुक्कनोच। और तळे तळे बळ जाव। हा, जडी मुळी राउंड अप फवारोच कोनती। हा। मिरा 71 फवार। मिरा 71 फवारोच, मग उचे उचेर तळ जाऊन बुडे ताणी न मळू। हा। कनाई तरी जीवते रे मार सोत लढे सारू। हा, जीवते रे काळे बाबू, जीवते रे काळे। जन नाव और वास महाराज माचळी माचळी आव, माचळी माचळी वास आव जन। हा। एक दन असो योग आवगो। असो आवगो। ए, ओरो बापा वाजी होई रे ना। ए, बोल, बोल। रे, रे, वही जाय मे पारा। ए, बोल, हीरा, बोल। नाव चालवा गोरी, नाव चालवा। हा, हा, हा। नाव चालवा गोरी, नाव चालवा। वारे, वारे। हो, नाव चलार वेळ आई महाराज कना दोपेरेर वेळ रा, दोपेरेर वेळेर माई जको बाप बाटी खाये सारू बेसगो। हा। जेवण करेन बाप बेसगो करतानी वतरार माई। ए परासर ऋषी आयो गंगा कना। ए बाबा। हा, बोला। काई केरो सा वोई धीवरे ना। ए बोल, बोल। ए मेरा दाणी छोड़ा परा धीरे। अरे, अरे, अरे। हा। बोल बा। हा, हा। हो। जन दोपेरेर वेळ बाटीर टाइम वेगो, बाटीर टाइम बाप बाटी खायन लगो, परासर नामेरो ऋषी आवगो, जरा जल्दी जल्दी कुछ महाभारत मोटो रोजा फास्ट फास्ट उरकी जाय। हा। मामा तासच पकडन चाल रो रे। मामा बक्कळ काई वाते छोड दिनो, लारे रे वाते के म के दिनो तो सवार ओडी जान बकचो। हा। कारण ख्यालो छे जन, वो टाइमेन परासर ऋषी आवगो, पर छोड़े टाइम आवगो, जन छोरी के लाग, बा के लागो, म नाव हाकलू। हा। तू जेवण कर के लागो, जेवणे परती उठ मत। जन परासर ऋषी, वो टाइमेन नावेम बेटो, नावेर माई। बेटो। मनक्यार बुद्धिरो पर महाराज पालट कना वेजगो केतु आयनी। केतु आयनी। नावेर माई बेसगो, सुंदर छोरी समोर छा। हा। परासर ऋषीन विच्छा वेगी महाराज। विच्छा वेगी, विच्छा वेते कमत काई केरोस, काई? केरोस। परासर केरो रे छोरीन। ए बोल बोल। हा। मातळी मातळी वास चारो रे ना। ए बोल बोल। ए नाव चालो, छोरी नाव चालो। हा। ए गंगा छोरी नाव चालो। अरे, अरे। वा। हा, हो, हो। जन वर वास आयो महाराज, माचळी माचळी वास आयो। माचळी माचळी वास आयो, जन ऊ के लागो वास कू काई आरोच के लागो, जन ऊ मार वास आरोच, जन वो टाइमेन वो ऋषी कनेती असो वरदान मळो, तू के लागो आजे ताणी माचळी माचळी वास आरो तो के लागो, आत्यांग के लागो, तारो नाम के लागो, योजन गंधा पडिये काई? हाव। आणि सत्यवती पडिये कसं, आज वाच वाचन देखो मामा। बापरे, घणो अभ्यास। माचळी माचळी वास बंद वेगो, आणि वतेती वरो वास असो वेगो। कसो वेगो? योजन योजन गंधा आव। वा। कोस कोस वास असो, सुगंध सुगंध असो आव, एकदम सुंदर हनु सारको वास लेऊ वाट। वसो सुगंध वो छोरीन देनाको, अन देनाकेर नंतर महाराज विच्छा निर्माण वेगी, विच्छा निर्माण वेगो जना उ छोरी नाकार किदी, पण ऊ केलागो कोनी केलागो, जरी संबंध वेगे तरी तारो कुंवारत्व भंगो कोनी। ओ टाइमेन दनेन रात करनाको, सारी धुवाड़ी करनाको, ओ टाइमेन पराशर ऋषि महाराज भोग देनाको, अन वोरो जको जेन व्यास क जको जन्मेन आलो छ, अन जन्मेन आताणी मोटो वेलो, अन मोटो वेलो, मोटो हे। अन वो टाइमेन जे वेळेन दिव्य वसुर भेट वीती, हा। ओर नाम पेलो महाभीष्म छे मामा। हा, बाबा। ओरो पेलो नाम छ देवव्रत। वा। देवव्रत पेलो नाम छ। हाय। मामा कच तोन जमेनी, हाय। तोन जमेनी। काई जमेनी? येन दत्ता कच दत्ता। सरळ तू सरळ। चित्रकथा। ओर नाम देवव्रत र। 16 वर्षेर नंतर घोडे बेसताणी गंगा कन गो, ओरे नंतर 36 वर्षे ताणी ओन बाई मळी कोनी दुसर। 36 वर्षे ताणी होटो आयेर नंतर ऊ मोटो वेलो छ, ओन 36 वर्ष पूर्ण वेलो छ, अन ओरे नंतर पछ ऊ महाराज आबो जारो छ। कसेन? गंगा सामू डबल जारो, डबल। जारो। अन फरतो जय जारो रे राजा। हा, हा, बोला। अन फरतो जय जारो जारा। फरतो जय जारो रे राजा। अरे, अरे। फरतो जय जारो रे राजा। ए सितारे रे जारो रे राजा। फरतो जय जारो रे राजा। ए चाले गो देख जंगाले मजाना। वा, वा, बोला। ए यौजना कदारो वासया बोला। बोल, बोल। अन फरतो जय जारो रे राजा। अरे, अरे। फरतो जय जारो रे राजा। फरतो जय जारो रे राजा। ए फरतो जय जारो रे राजा। हो, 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 हो। शिकारेन चलेगो। आताणी वात आवगी। शिकारेन चलेगो, पण शिकार करतू करतू ओर नाकेप वास आयो। नाक काई साधीच काई महाराज? वा। 100 कोसे ताणी वो योजन गंधारो वास आव। हा? हानू पठाण केई चाय समाजेन। पठाण केई चाय। अन इसेम जो मत कज तू। तू काई आव तमे? तू नाही रे। हानू केई चाय। वा, वा। पर जतेर वत तंतोतोल केई चाय। अन घण दनेती गावा जगत हा विषय। घण दनेती बोला जाव। कतराक दन भुंद्या तो लोक उंत मात्रा। बाप रे। एकला मालम, मालम छे ना महाराज। हा। जरासंध जन्मेन आवगो रे। आवगो रे। आदो आदो आयो रे। आदो आदो आयो रे। वो जीव केवढ रे भेटतो रे। तरी आजी कळरो को। हा, बोली। कतराक फेरन माथे। वास आयो महाराज। अबई बुमला वो कोसान भुंजाय तो ये कोसान नाक। सारी तांडेन। एवढं मार देतो। शंट। येन कसं नाक। निस्ता वास। भगवानेर बणायर सिस्टीम देखो बणायर। हाव। भालदार चोपदार कु काई लगाय म्हणून। हाव। चमच्यान काई कळेनी। चमच्या। चमच्यान काई कळेनी। चमच्या तातो रेदो, शिळो रेदो, कसोई भरियन मुंडेम नाकी। हा। हात नाकच काई। हा। हात हानू लगाडते का, तातो लागते का? अरे, तातोच रे, तातोच रे। ओटो सरक जावो हात। चमचा सरकच काई? चमचा सरकी। पण चमचा बक्को ना, पण वतेती हात भरो नाके कन जावो। हा। नाक वास लेन देखत। कस काय चाललंय? कस काय? ठीक छ, ठीक छ, आय, आय। आय, आय। पण ऊ तपासणी हे की नाकेर। हा। पण जीभेप मेल देरो। हा। पण जीभ तपासणी कर्या। कर्या। आचो जर ही। हा। पर जाय दसू। पर जाय दसू। अन जर आचो जर नवी, अरे, जाय पर जाय। दुसर तपासणी। हा। अन पुन्हा वरे नंतर माई उतरत मामा। उतरत मारा। मामा। मामा। आचे करो कामा। अरे माई आजी उतरत, माई एक भगवान मिस्त्री बसार मेलो। बळदूर दलाली छोडो। छोडो, गंगा खाडे फरायला कमी करो। कमी करो। अभ्यासेप लक्ष दो। दो लक्ष। आतान मत वाचो। हा। महाराज, नंगाळे नंगाळे बी फरक रच नी। नंगाळे नंगाळे। नंगाळे नंगाळे फरक। एक धोतीवाळा रो मनक्या भारी धट रहू। हा। लोक काही, "ये आता भूत छ रे भूत।" हा। भूत छ का? हो, भूत फीत काई छेनी। ए, मार मुंडा काई करत भूत? मार मुंडा काई करत? डेरिंग करो। जन रातमा वन एक जण राजू महाराज शिरको मनक्या केला। हा। जो केला वो 12 वाजे न वो तो वडेर झाड केला, वो झाडेर खुटा ठोकन डिगऱ्या केला। जो केला खिला ले जन ठोकन डिगऱ्या। और हाते मासो खिला झला दिने, रपडंग, सपडंग, रपडंग, सपडंग जारो। हा। पण मनेम डर लागरो। डर लागरो। दत्ता महाराज डर लागरो। जना कोनी काय बाबा? जारो, चलेगो। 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 सपड को हानू अंधारी खीप रात र। हा। हानू खिला लेलो खप, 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 ठोकरो। ठोकरो। ई खिला कोनी। ठोकरो पण उचेती पिपळे हवगडेर झाडेर खड, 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 खड पान पडो। पडो पान। पण ठोकतू, ठोकतू धोती ठोकली। धोती ठोकली तो धोती। धोती ठोकली तो उचेती पान पडेरो न वोन वाटो भूत आवगो। अगो रे। वचाटो। वचाटेन गो महाराज हानू धोती लार खिचागी, जागे पर जीव छोड दिनो। जागे। भूत पकडी दे केलागो। पण खरो भूत र काय होत? छत्तो कोनी। फक्त कल्पना। हा। कल्पना आकाशेर माई रच, काने माईन उतरच। हानूच। जन भूत तयार होस। भूत तयार अब होस। ई शरीरच भूतेरो छ। हो। हाई शरीर भूतेरो छ। मनक्या चमकच, मनक्या मरगो तो राखेती चमकच। चमकच। अन हाई वो राख ले जातानी गंगाम नाकच। गंगा। अन गंगार वाळू लान घर बांधच। अन वो घरेम आपण रच। अन वो घरेम आपण रच। खर वात छ खोट? एखादी हाडका तो आणचो पडतो मग। बारीक बारीक। आवते हेणो कोनी। गंगा माईरी माछळी खावच। खावच। वो राख खावच। हा। तरी मनक्यान वो कतरी अंधश्रद्धा। महाराज, से दुनियारो पाप गंगा धोवच, पण गंगारो ही पाप कोईतरी धोवच। हाव। काई साधा लोक ले जान नाकच काई माई? हा, अब ये, अब वचकडे डोकरा राखत ना क्या? गंगा। ये काई साधा सुदेरो करन जारेच काई? माछळी रखत। अब कोई बारक्यासो छोरा सुद्धा हानू आडी नाका कोनी हानू। अब काय करा? अब तरी केरो तू संभाळ। पड जाय। जाय तो। तरी तू केरो भाई, काही लाग जाय, कधी पड जाय, टांग तुट जाय, तरी अब तो केरो एखादा वटकळ ये प्रमाण बेच जाऊन डोकरा। हाव रे। युट्यूब आहे बस। का? संभाळन रे वास केरो तू मग भांडरो कोनी का? कोनी, हाई जमरो कोनी। अब एखादी खपडको लगडी खिचागी, गपडको एवढी पडगो, चले ओ, सपडको, साई, छुट, छुट। भजन बंद पड जाय नी। हा, करण केचा, जन राजा संतुनीन वास आयो महाराज, विषयती बाजून जाळो छी। मामा, विषय तमारो पाटला कोनी, तमारे अंग 1.25 हात गाळो विषय। हा। तमारो कोनी केरो। तम खूप दनेती विषय गावो छो। मार विषय तो तमेन जमेज नी, पण तमार विषय बारो छू मा। राजा संतुनीन वास आवगो, वास आवगो जसी वो दिशाती निकळो, वो दिशाती। चले गो गंगा रे रा होई। बोला। हा। योजन गंधा नाव हाकल होई। बोल, बोल, बोल। ए नाव, ए फरतो रे दारो रे राजा। हा, हा। फरतो रे दारो रे राजा। फरतो रे दारो रे राजा। ए फरतो रे दारो रे राजा। हो, हो, हो। अब देखो मनक्यान चिंता कस सतावच महाराज। प्रत्येक मनक्यान चिंता, चिंता। छ कोनी चिंता? चिंता। प्रत्येक मनक्यान चिंता छ न चिंता सतावच न चिंता ज्यादा न करी जाय महाराज। न करी जाय, उपयोग छेनी भाऊ। चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी, कह गए दास कबीर। वाह। काही मनक्या कच धूड पकडो तो सोनो हे जारी सर्व। सोनो हे जा। अन काही मनक्या सोनो रेतानी हाते माईर धूड वे जारी, जेन कारण छ। हा। चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी, कह गए दास कबीर। ये शरीरेती तीन प्रकारेरो पाप होच, निस्ता शरीरेती। तीन। ये शरीरेती मामा ध्यान देन सामळ। ये शरीरेती फक्त तीन प्रकारेरो पाप होच, वाणीती चार प्रकारेरो पाप होच, अन मानसिक पाप तीन प्रकारेरो छ। काही न करता बेटो बेटो ही पाप करस मनक्या। हाव। ध्यान म्हणजे बेटो बेटो ही मानसिक पाप, मनेर मने पाप करस। गणा पिसा संपगे काय गणा? अरे थांब थांब ना रे। जर मानसिक पाप, हा। शरीरेरो पाप, शरीरेती पाप होच तीन प्रकारेरो, वाणीती होच चार प्रकारेरो, अन मानसिक पाप होच तीन प्रकारेरो। पण मने मने पाप होच। हा। मने मने बी होच। होच नी। अंगाडी केते ते गाळी जर दिने तो मामाला खेकडो। हो। अंग मत क, अंग मत क। केते ते मने मने। काही न करता बेटा बिल्डिंग बंधा लिदो छनी। बंधा लिदो छनी। हानो कर लिदो छनी। मुंडी मोड मारन ला, मुंडी मोड मारन ला, लोन ई ऊ कर कुरान। प्रभु देवीदास जाधव ये भिया सामती 21 रुपया देणी या, धन्यवाद। सेवा भाई आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। ई मानसिक पाप एर सारू लोक 10 मजलार जरी बांधे, हा। भगवान मन एक मजलार तरी दे द। हानू प्रार्थना करी चाय। पण व एकादी माटी बिल्डिंग बांधे, एकादी खेते मानो खद खद उकळस। उकळस शेजारी। हा, मामा सारखी उकळस हानू। हा। मामा काई सतेरच काई? हा। तोन कुचु मामार वात। मामार कनी। सुदाम राठोड भिया सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद। प्रभू राठोड ये भिया सामती सुद्धा 21 रुपया देणगी आव, धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद चालू विषय सुरुवात। टाइम हेगोच काई? कोनी गो महाराज, भेनोई सावकार महाराज, दोन 21 चालू बरं। तो सुरुवात। हा, तो मानसिक पाप ये विषय भाव जन संतनु राजा महाराज वो योजन गंधार जन वास आयो, वासेर दिशाती गयो, दिशाती गयो जन उ छोरी नाव हकालरी, उ धीवर र, ओ धीवरेर कन्या र, ओर स्वतःर कन्या कोनी र, पण ओर घर वेत्ती, उ वेत्ती, आवो राजा र, पण वोत ओ धीवरे कन र, ओन संभाळ मेलो, ओन पोस मेलो, ओर नंतर, वोत चले जार नंतर, ओन देख लिदो, देखा जा। लिदो जा। राजा संतनु बोलरो ओने। ए बाबा। अरे माने मारी वाते ने। बोल, बोल। अरे तो दे दारो रे राजा। ए राजा मारो। अरे, अरे। अरे तो दे दारो रे राजा। अरे, अरे। हो, चले ओन मागणी करेन लगो, माती वाया करीच काई, हाई करीच काई, जन उ छोरी के लाग, म वाया करू छू, पण मार बापेन विचार केला। वांगाडी प्रथा येती महाराज, वायार प्रकार रच चार। हा। ध्यान लिजो, प्रत्येक म्हणजे आपण विषय तो गाय, पण एवढी पॉइंट विकी रच। हा, हा। वायार प्रकार रच चार, एक राक्षस विवाह, एक गंधर्व विवाह, एक देव विवाह आणि एक प्रेम विवाह। जेन गंधर्व विवाह कसो आपण जे वेळेन याडी बाप देखेन जावो छोरी। हा। देखताणी आवच, पसंत करण आवच, छोरान कच बेटा हमेनी छोरी पसंत छ, उ छोरा मान जावच, ओनरो वाया लागच, ओन कच गंधर्व विवाह। हा। अन प्रेम विवाह, अब एगो प्रेम विवाह महाराज, अंगाडी याडी बाप देखेन जाते ते। हा। अब छोरा अंगाडी देखेन जावो। छोरा जाय जमीन महाराज। वाया, हा। छोरा देखेन जावच, असे चार प्रकारेर वाया रच। ओर माईती जन मागणी कीदो जन मानी कोनी, मानी कोनी के लागो मार बापेन विचार, जन ओर बाप के लागो, वाया करू छू के लागो, पण मार एक आट छ, के लागो तार एक अंगाडी तार घरेर माई एक छोरा छ, उ छोरा के लागो तू राजगादी बसार दीस, एर सारू म वाया करी दो, तार सोबत वाया लगाऊनी, अंगाडी तू मान्य कर, की वो छोरान जर न बसारतो, जे मार छोरीर औलाद जन्मेन आये, ओन जर तू गादी बसारतो वीस, तो म वाया करू छू वाया आज। पण वो नंतर राजा विचारे नाही पडगो, आप घोर पडगो नी काई। तो अंगाडी जो छ महाभीष्म जो कोई तो घरेर माई छ। अंगाडीर छोरा छ, अंगाडीर औलाद के, म्हणजे अंगाडीर छोरा करन ओन राजगादी देना क्या? पण ओर सारू हाव आट मांडते घेऊन विचार किदे, विचार। किदे। चलो जारो रे। बापेरी सगाई बेटा कीदो जरा। ए बाबा। काई वेगो रे, बापेरी सगाई बेटा कीदो रा। काई वेगो रे, बापेरी सगाई बेटा कीदो रा। ए, राजा चालो यारो था घरे ने। बोल, बोल। या ताणी बेटो विचारे में। बोल, बोल, बोल। बापेन बेटा पूछारो रे। बापेरी सगाई बेटा कीदो रा। कीदो, कीदो रे। बापेरी सगाई बेटा कीदो रा। हा, हा, हो, वतेती सारी वाते घर जाय नंतर घर आवगो, घर आताणी विचारेर माई बेसगो, विचारेर माई का बेटो? हा। तयार तो वेगी के लागो वायान, वायान तो तयार छ, धीवर के लागो मारती वाया करेन तयार छ, आट छ के लागो। पण विचारेर माई पडगो, बाटी खाईनी, पाणी पीनी, जन एक दन बेटारो कर्तव्य छ विचारेरो, बापेन विचारो, बा। हा। अरे तू बाटी खायस नी, पाणी पियस नी, तो दुःख काई छ? महाभीष्म पूछारो बापेन। ए बोल, बोल। काई चिंता पडगी छ तोन? ए बोल, बोल, बोल। कीदो, कीदो रे। तेरी सगाई बेटा कीदो रा। कीदो, कीदो रे। तेरी सगाई बेटा कीदो रा। हा, हा, हो। राजू महाराज। हा, बोला। ई खेळ जमरोच काई? मस्त जमरोच महाराज। काई? काई मनक्या आवा सागे जुवाट रोज, म एक गीत बोलू छु याडी हेनु सारू। हा। म सारको सारको बोलू नी, पण कन नाही तरी मोके पाव जाव जन बोलू छु। छो जणी बेटी सामने। पाच छो जण बेटी, वही बी बेटी हेरी बिचारी, वही उंघरी जाव। कोनी आवडत? बापेर सगाई बेटा कीदो, कु कीदो? हा। बाप विचारेर माई पडगो, बेटा विचारो बाप काई वेगो? काई वेगो काई? बेटा विचारो जन बाप के लागो, मारा हनु हनु वात छ, जन विचार करेर नंतर बाप केरो छ, बाप केरो छ। बाप के लागो, बेटा न मान मान बेटा मार वातेन। हा। आसे कुपित बादशा आज के दू छु तोन। बोल, बोला। कीदो, कीदो रे सगाई बापेर बेटा। कीदो, कीदो रे। ए, यंकाटी लिंबाजी राठोडा। वा, वा। 21 रुपया दिनो बहुमान। बोल, बोल। माना मानो रे। सगाई बेटा कीदो रा। कीदो, कीदो रे। सगाई बेटा कीदो रा। हा, हा, हो। अब कु सगाई करेवाळो छ, कु काई करेवाळो छ। जन ओ टाइमेन महाभीष्म हनु केदिनो, बाप केदिनो जन महाभीष्म बापेन केरो छ, पण वर नंतर अब आंगेर विषय, एक भजन बोल, एक दुसरे राउंडेर माई बोल्या। एक भजन बोल, एक भजन बोल। हलकी ले माटी हाते वर हाई जाय पण आपण। हा। हा, आपण हा ना भाई। एक, एक हलकी सनाट, सुपर हिट गाना सुनाएंगे, सुनने वाला सुन। साहेबांनी घुंगरू मोखीन मनरा। हा, हा, बोला। ए, साहेबांनी घुंगरू मनरा। साहेबांनी घुंगरू मोखीन मनरा। अरे, अरे, अरे। साहेबांनी घुंगरू मोखीन मनरा। ए, साहेबांनी घुंगरू मोखीन मनरा। वा, वा। साहेबांनी घुंगरू मोखीन मनरा। साहेबांनी घुंगरू मोखीन मनरा। अरे, अरे, अरे। साहेबांनी घुंगरू मोखीन मनरा। ए, हरी आई बाई मो पवरारी जतरा। वा, वा, वा। हरी आई बाई मो पवरारी जतरा। हरी आई बाई मो पवरारी जतरा। अरे, अरे, अरे। हरी आई बाई मो पवरारी जतरा। ए, साहेबांनी घुंगरू मोखीन मनरा। वा, वा, वा। साहेबांनी घुंगरू मोखीन मनरा। हा, हा, हा। ए, हरी आई बाई मो उभारी री जतरा। वा, वा, वा। हरी आई बाई मो उभारी री जतरा। हा, हा, हा। ये गीत बी घणे पक्कच मार्ग लबाड कोनी केरो। लमा जास्त। ई कडक उन्हाळो तावडो जी पेलो जर गाय तो दत्ता महाराज गामेरो यूट्यूब केरोच म। येर मारे कंती विठ्ठल महाराज कन बोर गामेरे यूट्यूब छ मेरे काई। अन वते ती प्रसार व्यवस। हा। अन आबो मार मामा केरोच। कडक उन्हाळो रे तावडो छ। अन मग लारच तावडो करवो। अब छेंडी आवगी। अब छेंडी जाब सियाळो कडक उन्हाळो छे। कारण की मारे याडी ओ काळेर माई गीत गाई। हा। असो एक खूप काही गीत छ, आपणे संस्कृतीर माई खूप गीत छ। तमार सर्व शेवटी नाब एक गीत असो राउंड मारन।